राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लगी और के सीखण नै मिल्या, और अपनी राय भी जरूर दियो, के सही लाग्या, के गलत लाग्या। तो सुनो भाई, के थी या सत्य घटना। एक छोरी थी, उसका ब्याह कर दिया भाई माँ बाप ने, सासरे चली गई। 2-3 साल में उसकै एक बेटी होगी। तो फिर जब 4-5 साल हो गए ब्याह ने, तो भाई भगवान ने भाई इसा काम कर दिया उसकै गेल्लै कि उसका घर आला गुजर गया एक्सीडेंट होके ना, किते रिश्तेदारी में गया था। तो लुगाई का तो भाई जीवन ए खत्म हो जा है जब नू बन जा है। तो भाई पीर आले भी दुखी, सासर आले भी दुखी। तो कुछ दिन तो बेचारी पीर रही, कुछ दिन सासरे रही। तो सासरे में भी भाई कोई सा नहीं था कि जिसका उसने भाई लत्ता लत्ता उढ़ाण की रस्म कर दें। सारे ब्याह ब्यू राखे थे देवर जेठ, और वा भी खुद भी नहीं चाहवै थी कि मैं दूसरा ब्याह कराऊं। तो घर आल्यां ने भी जोर दिया, बेबे दूसरा ब्याह कर द्यांगे तेरा, तो कोनी मानी वा। तो फिर भाई ससुराले उसने तंग राखण लाग गए, न्यू सोच के ना, अक ना तो इसका बेटा अर एक बेटी सै, अर या हक मांगेगी, सारे काम करेगी। तो भाई देवर जेठ, जेठ जेठानी उसने तंग राखण लाग गए। तो कई बार पंचायत पंचूत भी होई, तो पंचायत में तो माफी मांग लें और अपना फेर उसने भाई तंग करण लाग जाए। और उसके घर क्यां ने भाई फैसला कर लिया, अक नू कुकर जीवन कटेगा भाई, ये तो कितनी क बार पंचायत करां, कितनी क बार के करां, ये तो कोनी बसण देवां इसने। तो वह घर के बोले, बोले, बेबे, कै तो तू दूसरा ब्याह करा ले, अर ना तो चाल घरां, इब म्हारे धोरे तो यू रास्ता है, तो अपने पीर में रहिए बेबे, खाइए अर कमाइए। तो वा भी बेचारी तंग हो रही थी, दुखी हो के ना उसने भी अपने घर की हाँ भर ली। तो ओड़े तो भाई उसका कुछ नहीं भाई, उन्नै आई गई दी, कुछ नहीं लिया दिया। तो घर के ओड़े तो ले आए उसने, बेटी ने भी ले आए। तो अपने बेचारी ने भाई अपना टेम देख के ना मार लिया मंडासा। अक ओड़े भी भाई खाऊं कमाऊं थी, काम तो ओड़े भी करना था, वहीं दो रोटी ओड़े खानी थी। तो कहा करें बेबे, बोल्या, जिसके मर्जियां बादशाह और रुलदे फिरें उजीर, तो वो काम हो जा है आदमी बिना तो। कम तै कम आड़े भाई मेरे माँ बाप सैं, मेरे भाई भाभी हैं, मेरा पीर है, तो आड़े खाऊं कमाऊंगी मैं, ओड़े के करूंगी इब, जब वो मन्ने देख के नहीं राजी। तो अपना वा सुथरी ढाल उसका भाई एक भाई था, तो सुथरी ढाल वा अपना मार के मंडासा अर अपने भाई भाभियां का गेल्लै भाई लागी कमाण। कमाणी बहुत थी वा, दो आदमियां जितना एकली काम करया करदी। तो उसका आया पाछे और भाई, भाई का तो जमा ठाठ लाग गए। यूं भाई एक तो दो आदमी काम करें और एक चार करें, तो घर में पूरी बरकत होण लाग गई। जमा सुथरा काम चाल गया। और भी भाई का माँ बाप थोड़े बुजुर्ग हो रहे थे, तो उसका सुथरा जीवन कटण लाग गया। तो कुछ साल के बाद भाई माँ मर गई और कुछ साल के बाद फिर बाप मर गया। तो माँ बाप रहे इतना उसका जीवन बहुत सुथरा कट्या। जुकर भाई बालक अपने बचपन बरगा बीत्या उसका। कमाणी थी, कमाणा आदमी ना भाई काम की यार होया ही नहीं करदी, अपना खावे कमावे मस्त रहे, अपनी बेटी ना पाले। तो फिर के होया, माँ बाप के मरने के बाद भाई फिर भी उसने काम तो खूब करया। तो एक दिन वा खेत में भाई नुलाण जा रहे थे, तो दोपहरी में नुला के आए, पसीने में गाथ हो रहा था। तो उसने एकदम भाई ठंडा पानी पी लिया, ठंडा मटके का। तो उसकी इसी तासीर बिगड़ी कि उसका गर्म सर्द होगी, और उससे पहले उसका कदे ताप भी नहीं चढ़्या था। तो गर्म सर्द होगी, तो नुए भाई कोनी नजरअंदाज कर दी उसने, अक हो जाएगी ठीक, कोई नहीं। तो अपना घरां ले ली गोली दवाई, और वा गर्म सर्द में तो भाई एक बीमारी में तो 10 बीमारी जाग्या करे हैं। वा बधदी, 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 नजला हो गया। और दवाई बूटी अपने नुए गोली ले ले, अपना काम करे जा, गोली ले ले, काम करे जा। तो 5-4 महीने नुए उसने भाई काट दिए बेटी ने। तो फिर जब वा जमा लाचार होगी, तो खाट पकड़ ली उसने। पर खाट पकड़दे भाई, भाभी नै होगी भारी, भाई बढ़िया था। तो दो दिन, चार दिन वही रही खाट में, डॉक्टर डुक्टरां तै दिखाई, किते बाहर इसी ले नहीं गए अक हो जाएगी ठीक। बाहर ले जाए तो वही न्यू सोचे भाभी, पीसे लागेंगे, टेस्ट होवेंगे, फलाणा होवेगा, धकड़ा होवेगा, तो इस पे इतने पीसे क्यों लाऊं मैं, क्यों लावां हम? तो उसका कमाणा तो दिख्या नहीं भाई, उसका लाणे दिख गए भाभी नै। इतना कमाई, इतना सही रही, दो आदमियां जितना काम करया, इतना तो भाई भाभी नै भी अच्छी लागी। अर फेर जब बीमार होगी, जब वा लाचार होगी, तो भाभी नै जमा भारी होगी। तो फेर तो उसका गैल भाई वा न्यूए भाई कुत्ता बिल्ली आली, न्यूए भाई ताने लागी मारण भाभी, छोटी छोटी बातां पर तकरार लागी करण, बेटी नै भी खुणसाण लागी। तो जड़ै उस भाभी नै भाई वा बीमार होया पाछै उसका जमा जीणा हराम कर दिया। भाई उसनै छो मानदा, अक तू क्यों परेशान कर रही है, या पहले दुखी है अर तेरा दुख में आई थी, अर या उदन की कै साल हो गए कमाण लाग रही है, अर देख अपणे घर में बोल्या जमा ठाठ ला दिए मेरी बेबे नै, अर या बीमार होगी तो इसका के बस की बात है। तो इब या भाई बीमार होगी तो या संभालनी भी हमनै पड़ेगी। जब काम अपणे घरां करे अर घर है इसका, हक है इसका, सब किमे है, तो वा क्यां नै मानै थी, उल्टी बुद्धि की थी भाई भाभी। तो उसनै तो भाई अपणी बड़ी बात रखणी, अक न्यू कड़ै तै आवेगा, पड़ी पड़ी नै खाण नै कड़ै तै आवेगा, इसका बेटी भी है, दो दो पेट, हम क्यों पाळां भाई। सौ जाणै है लुगाई तो बात इतनी जाणै है भाई, जाणन आली धरी जा न ठाई जा भाई, इसी सी बात लाग गई करण। बाहर खाट घाल लेंदी बेचारी। और अड़ो जोड़ी घर थे उनके, वो ताऊ भाई बराबर में होक्का पींदा, ताऊ के बेटे बैठदे, तो वा भाभी भाई उस गैल लड़दी और किमे किमे कहंदी, तो वा भाई वे भी सुणदे जड़ में, अक देख छोरी काम करया करदी, जब तो इसनै के सुथरी ढाल राख्या करदी अर कुछ भी नहीं बोल्या करदी, अर इब या बीमार पड़गी, तो इब बोल्या देख इसका गैल के कर रही है। तो उन्नै भाई दो दिन सुणी, चार दिन सुणी, तो ताऊ बोल्या अपणे बेट्यां तै, अक बेटा, एक बात कहणा चाहूँ मैं थारे तै। बोल्या, कहो बाबू। अक भाई, या बेबे आ रही है, बोल्या, दुख में आ रही है या, अर देख उदन की कितना बोल्या इसनै काम करया है, माणस की ढाल कमाई है, कोई भाई इज्जत के साथ रही है अपणे पीहर में, अर इब या बीमार होगी, तो बोल्या, देखिया, इसकी भाभी इसनै बसणे कोनी देंदी भाई, न्यू कुकर जीवन कटेगा इसका। अर वा भाई 14-15 साल की बाळक उसकी छोरी, के असर पड़ेगा उसके जीवन में? तो वा भी समझण जोगी हो रही थी। तो भाई न्यू तो इसकी बिरान माटी कोनी होण दूँ मैं। तो छोरा बोल्या उसका, अक बाबू, जुकर तू करेगा नी, हम न्यू ए राजी हाँ। अर बाबू, मैं भी देखूँ हूँ। कई दिन हो गए बोल्या, इब तो जब तै बोल्या इस बेबे नै खाट पकड़ी है, तो या इसकी भाभी, या लुगाई टिकणे कोनी देंदी इसनै। अर मन्नै बोल्या, उसतै भी कह्या था, भाई तै भी कह्या था, अक भाई, बोल्या, क्यों लड़ै है या रोज इस गैल, जब इस पै बणदा नहीं भाई, जब करया करदी या, जब इस पै भाई ठीक ठाक थी, तो या कितना काम करया करदी। तो बोल्या, अक भाई, के करूँ, मन्नै तो सारा ढाल समझा के देख ली, मार पीट के भी देख ली मन्नै, फेर या लुगाई नहीं मानदी भाई, के करूँ? तो मैं भी बहुत दुखी हूँ भाई, लहू मेरा भी जळा है, फेर के करूँ भाई, मेरी तो पार नहीं बसांदी। तो भाई बोल्या, तो फेर वो बाबू बोल्या, अक बेटा, आपां न्यू करां, बोल्या, इस बेबे नै आपां रला ल्यां। अक बाबू, बोल्या, हम जमा तेरे गैल हाँ। तो भाई, वो ताऊ बहुत बढ़िया इंसान था, अर ताऊ के बाळक भी भाई बहुत बढ़िया थे, बहू भी बहुत बढ़िया आ रही थी। तो बहुआं तै भी बात करी, बेट्यां तै भी बात करी, अक बेबे, एक बात मैं आज थारे तै कहूँ हूँ, अगर ताम राजी हो तो हम इस बेटी नै मैं भाई रलाणा चाहूँ हूँ। जै ताम भाई बुरा ना मानो तो इस बात का। तो उननै भी कह दिया, अक बाबू कोई बात नहीं, जड़ै म्हारै चार सैं नणद, एक और सही बोल्या पांचवी, अक हमनै कोई एतराज नहीं बाबू, हम राजी हाँ, तू रला जै तेरा जी करै है नी। तो दुख हमनै भी होवै है, हम भी सुणां हाँ, अर बेचारी या बैठी बैठी रोए जावै है, कुछ नहीं कहंदी। तो हमनै भाई रोंदी भी कोनी देखी जांदी म्हारे पै। तो सारा कुणबे नै भाई अपणा बतला लिए, अक इब के लड़न दे, इब के बोल्या तोड़ करणा है इस बात का। तो अपणे पहलड़े दिन बतला लिए, अगला दिन फेर होया तो अपने सांझ के गर्मियां का टेम था, उसने फेर अपने खाट काढ ली बेचारी ने, मरदी परदी ने। वा इतनी वा होगी भाई ना, उसने बाहर ले जाए, कह भी लिया भाई दिखा लो, बढ़ा लो, तो को खास उसते दवाई नहीं दिवाई उनने, तो दिवाने नहीं दी उसने भाई, उस लुगाई ने। तो फेर अपने उसने तो लौट गई वा, तो उसने तो छेड़ दिया फेर राग। अक सारा दिन पड़ी रहवै है, कुछ काम नहीं, कुछ धाम नहीं, दो पेट क्यूकर पालूं, तेरा तो छापा हो गया जिंदगी भर का मेरे जी ने, हमने के बेरा था, तू नू करेगी। तो वा के बेरा के के कहवै, के बेरा के के कहवै, अर वो ताऊ होका भर के बैठ्या, ताऊ के बालक बैठे उड़ै, सुणै भाई उसने। तो फेर गया वो ताऊ उस छोरी धोरै, अक बेटी, के बात सै बोल्या? तो या नू कहंदे भाई वा छोरी नै बूब ठोक दी, रोण लाग गी। अक ताऊ कुछ नहीं। अक ना बेटी, कई दिन हो गए बोल्या मैं सुणू हूँ। अरे बोल्या के हो रहा है, क्यां तै कोनी बसण देंदी तू इस छोरी नै? बोल्या कई दिन हो गए मन्नै देखदा नै। अर तू बोल्या जमा सिर पै को खेल गी, किसे की बड्डे की मानदी नी, शर्म नी तेरै लिहाज, छोटे की लिहाज नी तेरै, तू इस छोरे की मानदी नी, तू किसे की भी नी मानदी। जब या तेरै दो माणसां जितना काम करया करदी, तेरै आगै आगै काम करया करदी, जब तू जमा नी चुसक्या करदी। तो बोल्या ताऊ, अक बेबे नू भारी कोनी होण देवां, बेटी है या, म्हारी भी बेटी है, तन्नै भारी होगी होगी। मेरा भाई गया है, अर भाई वा बहू गई है, इसकी माँ, लेकिन मैं बैठ्या हूँ इबै जिंदा। तो अपने बोली आके, इतना तन्नै बोल्या वो आवै है नी, इतनी इसकी मेर आवै है, तो बोल्या ले जा इसने ठा के नै बोल्या, मन्नै ना जरूरत बोल्या इसकी। तो अपने स्यामी हो ली उसके भी। तो फेर उसने तो भाई, उनने तो पहले सलाह बना रखी थी। तो फेर उसने भाई पहले तो बेटी पै पूछ्या, अक बेटी, बोल्या तेरी भाभी नू कहा कि ले जा, अर मैं भी तन्नै ले जाणा चाहूँ हूँ। तू बता, तू चालणा चाहवै है मेरे गेल्लै, अक ना चालणा चाहवै है, अक मैं अपणे में रलाणा चाहूँ हूँ तन्नै। तो उसने भाई घणी दुखी कर राखी थी वा बेटी भी। अक ताऊ, जुकर तू कहवैगा मैं नुए राजी हूँ, मन्नै कोई फर्क नहीं भाई, ताऊ में चाचा में। तो बहुत बढ़िया थी भाई वा छोरी, बहुत मेर पेश था भाई उसने, चाचे ताऊआं में भी उसका भाई बहुत घणा लाड प्यार था। बोल्या, ताऊ, मैं चाल तो पड़ूंगी, फेर मेरी बेटी भी है। अक के फेर बेटी है तो के हो गया, बेटी नै भी लेके जावांगे अर तन्नै भी लेके जावांगे। बोल्या, तू राजी है कि नहीं है? अक ताऊ, मैं तो राजी हूँ, छिक ली मैं तो ताऊ, इसकी सुण सुण के ना ताऊ, मैं तो छिक ली, मेरे कान पक गए ताऊ। मन्नै तो उस दिन की भाई मैं खाट में पड़ी हूँ, मेरे पै ना बणदा, तो बेरा नी के के सुण ली ताऊ। मन्नै तो वह बात सुण ली, जुणसी कदे भाई मन्नै सोची भी नहीं थी मेरी भाभी पै। तो बेचारी दुखी हो रही थी, रोए गई अर बताए गई अपणे ताऊ नै। तो फेर ताऊ बोल्या, अक बेटी रोवै ना तू, बस। बोल्या, तू चिंता ना करे, मैं रह्या, बोल्या, तू क्यां ना खाई। तो अपणे उसने के करया, अपणे बेट्यां तै बोल दिया दोनुआं तै, अक रै बोल्या उरै आओ। तो दोनों बेटे भाज्जे आए। अक बोल्या, इस बेबे की खाट पकड़ो, बोल्या, एक सिराणा कान तै पकड़ो और एक पंजा कान तै पकड़ो। तो बोली, ताऊ, मैं उठ लूँगी, इतनी तो मैं थोड़ी बहुत चालूँ हूँ। अक ना, तू आराम कर। अरे बोल्या, चाल बोल्या तू। तो अपणा ठा के ना भाई, एक भाई नै नूना तै पकड़ ली, एक नै नूना तै पकड़ ली, अर अपणा घरां ले गए। ले गए तो जाके ना भाई ताऊ बोल्या, अक बेटी, नू ना सोचिए, अक मैं ताऊ हूँ, मैं तेरा बाप सूं, अर या तेरी ताई तेरी माँ सै, अर ये तेरे भाई भाभी हैं, तो तू इतनी भी बात मन में ना ल्याइए कदे। हम ल्याए हाँ तो अपनी जिम्मेदारी पे ल्याए हाँ, सारे बेटे बहुआं नै पूछ के ल्याया हूँ। तो तन्नै बोल्या जिंदगी भर कदे भी कोई शिकायत का मौका नहीं द्यांगे बेटी। अर जुकर तू भाई रहवै, तन्नै दवाई भी दिवावांगे, सब किमे करांगे। इब तेरी जिम्मेदारी सारी म्हारी है। अर हर एक बात छोटे तै छोटी तेरे गेल्लै सलाह होवैगी। जुकर भाई घर के मुखिया होवै हैं, घर के भाई माणस होवै हैं, सुख दुख में सब क्यां में भाई तेरा साझा होवैगा, सब क्यां में तेरा अधिकार होवैगा, सब कुछ होवैगा बेटी। आज तै तू मेरी भाई पांचवी बेटी है, अर तू बिल्कुल भी मन में तै सारी बात काढ दे, तेरे दुख के दिन गए अर तेरे सुख के दिन आ गए। तो भाई या बात सुन के ना बहुत खुश होई बेटी, आधी ठीक तो वा उए होगी भाई। या बात सुन के ना तो फेर भाई ताऊ नै, ताऊ के बेट्यां नै, परिवार नै लाग के ना भाई बढ़िया तै बढ़िया डॉक्टर कै ले गया उसनै, तो उसका इलाज शुरू कर दिया। इलाज जब पहले शुरू हो जांदा तो भाई वा इतनी बीमार भी नहीं होवै थी, तो वा न्यूए लापरवाही में भाई बीमार रह गई, अपने थोड़ी बहुत गोली दवाई ले ली और न्यूए भाई वो बढ़दा रहा उसका दर्द, तो इलाज चला दिया, तो वा थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी ठीक होंदी आगी। तो 5-6 महीने लाग गए भाई उसनै दाऊं स्वस्थ होण में। तो 6 महीने में भाई ताऊ के घर में आके ना वा बिल्कुल स्वस्थ होगी और खुश होगी जमा। और बेटी की भी भाई जमा पूरे लाड होवैं उड़ै, ज्यूकर भाई उनके बालकां के, भाई भतीजां के होवैं, कोई कमी नहीं, बल्कि उन तै फालतू होवैं उस बेटी के। बेटी भी बहुत राजी हो रही भाई उस घर में आके ना, तो खूब अपने स्कूल में जावै, अपने बहन भाइयां गेल्लै, और खूब जमा खेलैं, ठाठ तै जमा रहवैं भाई। और ताऊ के फेर भाई वा स्वस्थ होगी, तो फेर मार लिया उसने तो मंडासा। भाई कमाणा आदमी के तो के डट्या जाया करै है, जब उसमें हिम्मत आ जा है करण की, तो बैठा तो जब है भाई, जब लाचार हो जा है, तो फेर मार लिया उसने तो मंडासा। अक ताऊ, मार लिया है मंडासा, और सब तै आगे चाल्या करूँगी बोल्या। Our new करया भाई बेटी नै, अक बेटी ठीक सै, ज्यूकर बोल्या तू करेगी, तेरे भाई तेरे पाछै हैं, तेरी भाभी तेरे पाछै हैं, अर तू आगे है। तो उन्नै भी उस बेटी पर विश्वास था, अक जो करेगी बेटी सही करेगी, गलत नहीं करेगी। और उस बेटी नै आके उस घर में भाई इतनी रच बस गई वा, उसने जमा अंतरात्मा तै भाई जमा अपने बना लिए और जमा भाई पूरा लोभ हो गया उसनै घर का। तो अपना खूब कमांदी अपने बाहण भाइयां गेल्लै, खूब भाई अपने ताऊ नै, ताई नै जमा भाई उनकी भी सेवा कर दी। तो खूब ठाठ तै भाई उस परिवार के दिन गुजरे और बहुत बढ़िया भाई उसके दिन गुजरे वहाँ जितने रह रहे थे भाई उस बेटी के। और फिर ताऊ गुजर गया, ताई गुजर गई, तो इतना दुख होया भाई उसनै, माँ का और बाबू का भी नहीं होया जितना दुख उसनै ताऊ ताई का होया। और उस भाई भाभी का भाई जिनका घर में तो वा आई थी, तो जिस दिन भाई वो ताऊ उठा के ल्याया था, उस दिन भाई उनका भी उल्टी चाकी चल पड़ी। तो न्यू कहा करैं हैं, किसे की आत्मा दुखाए होड़ी, किसे की आत्मा सताए होड़ी, तो बहुत भाई गलत होवै, उस भगवान का घर पुकार जावै है। लेकिन उस बेटी नै भाई कदे आत्मा तै न्यू नहीं सोच्या के मेरा भाई का बुरा होवै। उसनै भाई वा भाई कै तो गेल्लै बतलाया भी करदी, अर भाई आ भी जांदा, बतला के जाया करदा। तो भाई भी राजी हो गया, अक ठीक है बेबे, तेरा उस कंचनी तै, उस कलिहारी तै तेरा पैंडा छुट गया। तो भाई तो भाई अपने भाईचारा में रल के रहा करदा, लेकिन उस भाभी नै कदे उनका भाई पां नी टेक्या, उसनै इसा काम कर दिया जमा, है के जमा तोड़म टूट, ना उनका दुख में सुख में जमा बंद कर दिया उसनै। भाई मान्या नहीं, अक तू ना जावै उतरांड पड़ी रहो बोल्या, अर मैं तो अपना भाई नै, अपने भाई ताऊ नै, अपने परिवार नै कोनी छोड़ूं, पड़ी रहो तू। तो फिर भाई उसकी बेटी स्याणी होगी, बेटी भी खूब धूमधाम तै ब्याही उननै, सुथरे घर में ब्याही, बढ़िया घर में ब्याही। बेटी नै भाई जमा राज ठाठ का घर मिल गया। और वा बेटी भाई उसकी ओड़े आंदी जांदी ठाठ तै भाई, वहीं उसके भाई, वहीं उसके भाई सारा भाई जो भी सीधा कोथली सब किमे भाई बेटी का भी उननै पूरी जिम्मेदारी ठा ली। तो भाई उन्हें की जिम्मेदारी होगी, तो जिम्मेदारी तो फिर उन्हें की होवेगी। और जो भाई उसकी वा बाहण थी, तो भाई भी भतीजे भी भाई सारे उसके हिसाब तै चालें भाई। ज्यूकर वा कहवै, छोटे तै छोटी, बड्डे तै बड्डे काम में भाई सारयां में उसकी सलाह लेवैं। तो उसका इतना सुथरा जीवन बीत्या। फिर भाई वा टेम का गेल्लै बुजुर्ग होगी, तो बुजुर्ग होके ना भाई फिर उस पर भाई काम करना भाई छूट गया, तो खाट पकड़ ली। तो उसके भाई भतीज्यां नै, भतीज्यां के बालकां नै तो उसकी खूब सेवा करी। तो भाई भी बुजुर्ग हो गए, तो भाइयां नै कह्या भाई अपने बेट्यां तै, पोत्यां तै, अक भाई म्हारी दिली इच्छा है या, के तेरी बुआ की हम जीवन जग करां। इतना कमाई है याड़ै इस घर में, अर इसकी जीवन जग करण नै जी करै है बेटा म्हारा। तो वो बोले, ठीक सै बाबू, बुआ की जीवन जग करांगे। तो भाई सारा परिवार नै सलाह मिला ली। तो उस भाई बेटी की, उस बेबे की, उन भाइयां नै, भाई भतीज्यां नै तो जीवन जग करी, पूरा गाम जमाया और पूरा ठाठ बाट तै उसकी भाई जीवन जग करी। तो जीवन जग करने के बाद वा न्यू कहैं भाई 2 महीने बाद फिर वा गुजर गई टेम का गेल्लै। तो वा बोलदी बोलदी मरी भाई। तो वा कह के मरी, अक हे भगवान, अपने भाइयां नै, अपने भतीज्यां नै, अक भाई, थारा शान में भाई जन्म जन्म तक नहीं भूलूंगी। तो वह बोले, बोली के स्यान है, हमने के स्यान करया, यू म्हारा फर्ज था। अक भाई मेरी तो आत्मा इतनी तृप्त कर दी थमने, मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, इसे इसे भाई, इसे इसे ताऊ भगवान सब नै दे, जिसे मेरे तै मिले। अर मेरा जीवन इतनी सुथरी ढाल है, आपके कारण भाई मेरा जीवन इतनी सुथरी ढाल बीत्या। मन्नै माड़ा सा भी न्यू नहीं लाग्या। मन्नै जुकर भाई बचपन में मैं अपने घर में रही थी, बिल्कुल उसे हिसाब तै भाई मैं इस घर में, मेरा भाई सारी चाल पूग होई, सब किमे, मेरी छोटे तै छोटी बात मेरा गैल भाई आपने शेयर की, तो मैं बहुत घणा सारा भाई सारे भाइयां का, भतीजियां का धन्यवाद करूँ हूँ। अर मैं तो न्यू कहूँ भाई, अगले जन्म में भी मन्नै तो ये भाई भतीजे भाई, वो ताऊ मिलियो। बोलदी बोलदी ना उसने भाई अंतिम सांस ली। और भाई बहुत दुख होया भाई, भाई भतीजियां नै। तो कई साल रह गई वा उनके घर में। तो बहुत भाई, बहुत बढ़िया भाई उननै काम करया यू, उननै भाइयां नै भाई, उस ताऊ नै। तो बताइयो भाई आपनै के सही लाग्या इसमें, के गलत लाग्या और के सीखण नै मिल्या भाई? सीखण नै तो यू ए मिल्या अक देखो भाई, बाहण बेटी के भाई दोए ठिकाणे होया करै हैं, सासरे में ना बसण दी, घरां ले आए थे, तो भाई घरां उसका अधिकार था, सब किमे था, लेकिन उस भाभी नै टिकण नहीं दी, तो के करदी बेचारी, करण जोगी ना रही, तो उसनै भाई खूब वा प्रताड़ित करी। और ताऊ की महानता देखो भाई, उस ताऊ नै और ताऊ के भाइयां की महानता देखो भाई, काबिले तारीफ है। मैं तो न्यू कहूँ इसे भाई ताऊ और इसे ताऊ के भाई बेट्यां नै सत सत प्रणाम है, सत सत प्रणाम है। तो बहुत बढ़िया भाई उस बेटी का जीवन कट्या, जितना भी भाई उनका रही तो बहुत बढ़िया कट्या। और जमा भाई उसकी आत्मा ठंडी होके गई। तो अपनी राय भी दियो भाई, आपनै के सही लाग्या, के गलत लाग्या। राम राम, जय हरियाणा, जय भारत।